सर्गी काळात तुवे पोसनाय म्हाका सोम्या अर्गां तुका मोगान तुवें तुकाच भेटोवन दिलो म्हाकाच तुवें दिवच्या कुळसार मेलो उड्या वैनान तुका समर्पिलो सोम्या कुळ्या म्हज्या सोम्या अर्गां तुका सर्गी काळात तुवें पोसनाय म्हाका सोम्या अर्गां तुका स्नेह म्हाका वसोबारलो मासा रक्तान तुज्या म्हाका पोसलो सर्गी काळांत म्हाका दादोस केलो सोम्या कुळ्या म्हज्या सोम्या अर्गां तुका सर्गी काळांत तुवें पोसनाय म्हाका सोम्या अर्गां तुका सर्वपिता बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुता आमच्या सोम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकाळ मर्यादान जन्मलो पांच पिलातका ताणे कष्ट सोसले ताका क्रुसार चढलो मेलांतलो जिवंत जालो सर्गार चढलो सर्वपिता देवाच्या उच्चार बसला थंय तो जिव्यांनी मेल्यांची मुजवी करून येतलो सतमंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकठांय पातकाचे भक्षणे कुडीचे जीवनपण सस्नाचे जिवीत आमेन आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज जमका येवं तुझी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस पडतो ग्रास जमका दी आणि आमी आमचे सुकेल्या बक्षितांव तशी आमची पातकां भरोस आणि आमकां ताळेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार उतर प्रायचे आसा खंय भितर आसा उदक खंय पडना त्या स्वतर आसा ह्या कॅम्पस सभेत तुमी आसात तुमच्या खातीर आमी मागतले हांव आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती संगत आश्रम ते स्तेव आंस्ताय फॉद इशे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार नमान बरे करपी आमरलेले समिती संगत आश्रम ते स्तेव आंस्ताय फॉद इशे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान बरे करपी आमरलेले समिती संगत आश्रम ते स्तेव आंस्ताय फॉद इशे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन पाणी पिता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आनी सदांच सर्वदा आणि आमेन आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या जेजू परिपूर्ण हांगा आसता जण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलायन ऑफलायन ताची गरज तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव
पश्चामारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कुडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या आमच्या मागून सगळ्या सगळ्या पिढ्यास्ता तुझ्या मुखार उभारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चामारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चामारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चामारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कर कष्टाच्या पश्चामारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चामारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कर कष्टाच्या पश्चामारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चामारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कर कष्टाच्या पश्चामारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट ससनाच्या कर बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या चौथा खंड मागता म्हणजे जेजू फलांच्या क्राइस्ट कन्व्हेन्शन आज दिल्या जाणकर शांती समाधान बेसम आशीर्वादा कष्टाने सकाळी ते म्हणजे बसून असा या पावसाची जालारी तुझे बरोस काकोती खातीर उलो मारते असा दैविक तेरसान भाग घेऊन असा जेजू तांच्या आदार आपाव तुझी काकोत आमचेर वतय सम्या म्हणून आम्ही तुका उलो मार म्हणटा जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कोडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपणा मोगाळा जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्ट जाल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळे युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येसू म्या जेजू आयचे सायले सगळे युवा जाणां तुझ्या दैवी सक्तेन बघ तुझ्या कृपेन बघ दैवी सक्तेन बघ अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कर कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कर कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपणापासून मोगाळा इष्टा जेजू असत संपूर्ण आमकां जायत्यो पिडा आसात मोतीचें समाधान ना जायत्यो संगती आसा आतां सौम्या सांगाता एक जावन मागया जेजूचे आशीर्वाद घेवया येदा वाडा सक्रामेंत Rupa
स्तोत्री महिमा ससना ससना एका स्थळ्या हर्षिता तुका दोघांच्या सिरिता समसमी नावार्था आमेन. प्रार्थुच्या हे देवा वेचीत सक्रामेंता काल तुझ्या कष्टांचो उगडास तुवें आमकां सोडलाय. तुज्या चडवणेचो फळ सदांत आमचे थंय आमी बगी सारको तुज्या कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेरांक आमी मान करूंक आमकां दयेन फावो कर. जो जियेताय आनी रास करताय ससनाच्या ससना